खबरदार हमरा पतो से लड़ ले तो हमरा फूल जैसन पतो से ते लड़त रे। इतना अच्छा इतना संस्कारी हमर पतो मिलल बिया। हम भगवान के धन्यवाद देवेनी कि हमरा जैसन पतो भगवान देनी वैसन सबका के दे हैं। तू हंसत का बड़ू हो? माई के खाली धाम पड़ जाए ओकरा बाद तेरे को बता दें। ते मरबे हमर पतो के मुंह थूर दे मार के। चली मम्मी जी चली, इनका से बोलले बेकार आ सूरज पश्चिम से कैसे उग गई? माई पतो ला हमरा के मार देलक। जरूर कुछ दाल में काला बा, अभी पता लगाओ तनी। का हो दुल्हन, जन समधी जी हमरा ला गिफ्ट किले बारन तो ओसे साचो हमनी के धनी खोजेम सन। हाँ मम्मी जी, हमरो एगो सहेली के घरे नु लाफिंग बुढ़ा रहे और बहुत अमीर हो गइल बारन सन। हाँ तो जल्दी से अपना पापा भी फोन करो कि जल्दी लेके आवस तो हमनियों के करोड़पति हो जाएम सन। वाह माँ वाह, आज ममता पर लालच भारी पड़ गई। देख लेनी अपना आँख से। तू अपना समधी जी के गिफ्ट ला अपना बेटा पर हाथ उठा देलू ह। ई औरत के साजिश में तू फंस गइलू। तू चुप रह, तरा कुछ बुझाई? कमाए धमाए के तो हइये नहीं के। तो एगो इहे सुन ले रहनी कि लाफिंग बुढ़वा के घर में रखल जाला नु आ वो कोई गिफ्ट देवेला तब तो धनी खोजल जाला, अपना से ना खरीदल जाला। वाह रे औरत वाह, कैसन पट्टी पढ़ैली हमरा माई के कि माई हमरा खिलाफ हो गई। तोरा के हम छोड़े ना। भैया गांव में चोरी होता है। आए? हाँ, चोर पहले घर पे लवी लिखता, फिर वो घर के नया सामान चुरा लेता। ई कैसन चोर बा? भाई पहली बार हमारे घर में मिक्सी खरीदाई ना। वाह वाह, मिक्सी किन लेनी, सिलौट पर मसाला ना पीसे के पड़ी। बबुआ बबुआ बबुआ, चलो मिक्सी खरीद के लिए मैंने देख लो। जा, मिक्सी का हो गए? हम जूस कैसे पिए? तेकरा से का कहे अइलो हलो? ई मुखिया हो का की सूचना देवे अइलो हलो? ना चाची, हमनी के तो खाली कच्चा बादाम आ रील्स देखे निसन, लेकिन इस सीआईडी और क्राइम पेट्रोलियम देखेला। एकरा चोर पकड़े के आइडिया बा। बहुत सही काम कइला हसन कि तोनी के हमरा भी अइला हसन। चलो सन मौका है बर्दाश्त पर। कुछ तो गड़बड़ बा। इंग्लिश में आई लव यू लिखल बा, एकरा मतलब चोर पढ़ल लिखल बा। वाह भाई, ते सीआईडी में जाए लग बारे। थैंक यू। ई चोर के पता लगावेला हमनी के पहले ई पता लगावे के पड़ी कि चोर कौना स्कूल से पढ़ल बा। हमनी के इलाका में कितना गो इंग्लिश मीडियम स्कूल बा? एको गो नहीं है। मतलब चोर ट्रांसलेशन बनावेला, पढ़ल तो बिहारे बोर्ड से बा। तोरा घर से का चोरी भइलो? बोर होखेला क्रीम। तोरा घर से? मिक्सी। मतलब चोर लड़की बिया, चोर ना चोरनी बिया, आ वो देह चोर बिया। मिक्सी एहिला चोरैलक हिय कि सिलौट पर पीछे के ना पड़ी। एक नंबर के देह चोर बिया, चोरनी देह चोर। पाँव के निशान के कर आओ, चोर के पता चल गए। छाप के खाली पीछा कर, हम देख ले भाई। पकड़ा गई चोर। बाबूजी हुन। सॉरी भाई ते सीआईडी देखे लिस, लेकिन तोरा सीआईडी के गुण नहीं है। चुप रह, ध्यान दे हमरा के। एगो आइडिया आयल, ये हैंडराइटिंग मास्टर साहब के जरूर पता है, काहे कि गांव के सारा लड़का के पढ़ेले बा। अगर कोनो गांव के चोरी करत होई तो मास्टर साहब के जरिए हमनी के पता लग जाए। मास्टर साहब को बुला। इतना गंदा हैंडराइटिंग, सब तो कोनो लड़का नहीं खेलो को। अरे हाँ, इतना गंदा राइटिंग तो मंगरुए के एगो बनत रहे। इतना गंदा उहे लिख सकेला और कोनो लड़का तो ऐसा ना लिखत रहे। एकरा मतलब चोर मंगरुए बा। चलेगा मंगरुआ घरे। थैंक यू गुरुजी, गोर लागतन गुरुजी, हमरा के आशीर्वाद दी कि हमर पहिलका के सक्सेस होके। आशीर्वाद बा कि तू सफल होकर केस सॉल्व कर। ठीक बा, गोर लागतन।
मंगरू निकाल चोर मंगरू। भागो निकाल बाहर। मिक्सी ले जाके अकेले अकेले जूस पिया रहो। निकाल। का मंगरुआ कहाँ बा? मंगरू चाचा नहीं खान कहाँ गइल बा? मना कैले बारन बतावेला। आज तो समोसा खा के मजा। अरे हमरा दुआ पर का करता सन लगा देखने के पता चल का हो ना हो ई मंगरुए चोर बा तबे बच्चा के मना कइले बा कि ना बतावेला। ठीक कहत है। भैया हो बा मंगरुआ। हैं हां चल चल चल। भैया हमरा सब नहीं खेल। ठीक बा ते आराम कर चल। हमरा लगा तनु कि मगरुआ है ने गइल हुई। चलो सन। भाई मंगरुआ हो भागता। अरे पीछा छोड़ दिलन सन का चलो बला टलल। ओए मंगरू कहाँ कहाँ चल? अरे रोक लो रोक मारे रोक। भैया हम नहीं की चोरी कैले। दुनिया का हर चोर बोले नु कि हम चोर नहीं की अगर ते चोरी नहीं किस कलिए तो भगली सका है। भैया एगो आदमी आयल रहे हमरा एगो आदमी के नाम लिख के देलक अब बोलक कि घर पे जाके एले लिख दे तो हम तोरा के 20 रुपया देम तो हम गरीब आदमी लालच में आके जाके लिख देनी। ये झूठ बोलता है। ना भैया हम झूठ नहीं की बोलत। ठीक बात तो वो आदमी को हुलिया बताओ का रहे। भैया वो आदमी करिया चश्मा लगेले रहे मास्क लगेले रहे इनसे हम ओकर चेहरा ना देख पैनी। कुछ तो गड़बड़ बा। अगर ते चोर नहीं खीस तो फिर वो आदमी कौन हो जन तोरा के करिया चश्मा में या मास्क में पैसा देले रहे? एकरा मतलब चोर हुए बा। हेलो का भैया हमरा घर चोरी हो गई। ते कहाँ रही सो? भैया आराम करत रहनी हां। ठीक है। हमारे भैया के साली हमरा कपड़ा खरीद के देले रहे कहते रहे कि हमने के एक दूसरे के ना हो परमिशन लेकिन हमारे शादी में ये कपड़ा पहन के आइए। भैया वो कपड़ा चोरी हो गया हम कहाँ से पहन के जाए कर शादी में। कोनो बात ना भाई प्यार मोहब्बत में ऐसा होला। हम तो कपड़ा चोर के पकड़ के रहे ठीक बा तो चिंता मत कर ओकर बदला हम ले। ई हैंडराइटिंग तो कोना के हो हाँ कहाँ के हो? नइखी जानत कहाँ का बोलनी हाँ? इहे याद आ गइल कि नइखी जानत यही से हाँ बोल देनी है। भैया हमरा गर्लफ्रेंड के फोन आवता जाता नहीं हम। ठीक बा जो। हेलो हाँ बेबी। भाई मुटका के गर्लफ्रेंड तब तो तोनी के चुल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाहिए। बियाहे नहीं के होती लोग के। हमार कपड़ा रे ते अपन बिलाप बंद कर। भैया तुहे कोनो प्लान बनाओ चोर के पकड़ जाओ। ठीक बा और बात सुना लोग है ना। आज हम नया फोन खरीदले बनी कौना के हिम्मत बा फोन चुरा ली हमार। आओ हिम्मत बा तो आज चोर हमारा सीआईडी दिमाग से ना बच पाई तो देखो जो। हाँ हेलो हाँ दिखाई देता? ना ना अभी नहीं खेवत रोको बताए। अच्छा दे लक हाँ एक बार आवता रोको देखी लिखी तो बताए। देखो तरा हाँ लिखा था चल एक सेकंड रुक ये तो हमार पटीदारवा हो।
हम जानते रहनी है चोर हो। ना भाई हम चोर ना हो, हमरा के 30 रुपया दिले रहो लिखे खातिर देवाल पर। तोरा कौन 30 रुपया दिल रहा? हम नहीं की चिन्ह पे भाई, मुंह में मास्क लगा के आ रलक, चश्मा पहन रलक। अरे तोरा के 30 रुपया दिलक? वहाँ तो 20 रुपया दिलक। ए तोर तो 20 रुपया लाइक हैंड राइटिंग नहीं खे, 20 रुपया बहुत मिल गिल बा तोरा। मतलब मुंह में मास्क और चश्मा वाला ही चोर बा। चोर बा। लेकिन पता कैसे करें सन? हेलो बाबू, हमनियों के घर पर उहे लिखल बा जौन लोग के घर पर लिखात रहला चोरी हो जात रहला। का? ई काहे लिखत रे? पता ना का है, लेकिन हम चोर के पकड़ के रहे। हमरा आशा बा कि लोग इनके कॉलेज के पहले का एपिसोड अच्छा लगल है। तो अच्छा लगल तो शेयर करी, लाइक करी आ कमेंट करी। आ कमेंट ज्यादा से ज्यादा करी, ऐसे कि जितना ज्यादा लोग कमेंट करनी उतना ज्यादा हमनी के खुशी होला आ मोटिवेशन होला। हमनी के लोग इनके एक एक कमेंट पढ़े नहीं सन, तो ऐसे कमेंट ज्यादा से ज्यादा करी। और हमारे एगो चैनल नया हम बनैले बनी, ब्लॉगिंग के चैनल मिंटुआ ब्लॉग्स के नाम से। ओकर हम लिंक डिस्क्रिप्शन में दे देम आ कमेंट बॉक्स में पिन कर देम। तो यूट्यूब चैनल बा, तो ओकरा के वो लोग फॉलो कर ली। और ये वीडियो पर 1 लाख लाइक के हम टारगेट देते नहीं कि 1 लाख लाइक जल्दी से जल्दी पूरा कर दें तो सेकंड एपिसोड आ जाए कॉलेज के।